श्रीराम रक्षा स्तोत्र श्री गणेशाय नमः। ओम श्रीराम रक्षा स्तोत्र मंत्रस्य बुधकौशिक ऋषी श्री सीतारामचंद्रो देवता अनुष्टुप छंदा सीता शक्ती श्रीमद हनुमान कीलकम श्रीरामचंद्र प्रीत्यर्थे राम रक्षा स्तोत्र जपे विनियोगः। अथ ध्यानम् ध्यायेदाजानुबाहुदूतशरधनुष्यं बद्धपद्मासनस्थं पीतं वासोवसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामां मारूढसीतामुखकमलमिललोचनं नीरधाम नानालङ्कारदीप्तं ददतमुरुजटामण्डनं रामचन्द्रम् इति ध्यानम् चरितं रघुनाथश्च शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पूषा महापातकनाशन ध्यात्वा नीलोत्पलं श्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीतु न धनुर्बाणं पाणिनत्ताञ्चरान्तकं स्वलीलया जगत्त्रातु मा विभूतं मजं विभुं राम रक्षा पठे प्राज्ञ पापाग्नि सर्वकामदाम शिरो मे राघवा पातु बालं दशरथात्मजा कौसल्यदृशो पातु विश्वामित्र प्रियं श्रुति घ्राणं पातु मखत्राता मुख सौमित्र वत्सलः जिह्वा विद्यानिधि पातु कण्ठं भरतवन्दितः स्कन्दो दिव्यायुध पातु भुजे भग्नेशकार्मकः करोषितापति पातु हृदये जाग्मन्यजित मध्यं पातु खरन्द्वसीनाभीजम्बवदाश्रयः सुग्रीवेशाकटी पातु शक्तिन्नि हनुमत्प्रभु उरुरगुत्तमः पातु रक्षकुलविनाशकृतः जानुनी शेतकृतः पातु जङ्गे दशमुखान्तकं पादो विभीषण श्रीद पातु रामखिल वपु हेता राम बलोपेता रक्षाया सुकृती पठेत स चिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत। श्री मारुती स्तोत्र भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजन महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळ सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका दीनानाथा हरी रूपा सुंदरा जगदंतरा पाताल देवता हंता भव्य सिंदूर लेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका ध्वजांगे उचली बाहो आवेशे लोटला पुढे काळाग्नी काळ रुद्राग्नी देखता कापती भय ब्रह्मांडे मायली नेनो आवळे दंत पंगती नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ताठल्या बळे पुच्छते मुरुडले माथा किरीटी कुंडले बरे सुवर्ण कटिका सोटी घंटा किंकिन नागरा ठकारे पर्वता ऐसा नेटका सड पाताळू सपांग पाहता मोठे महावीर डुलते परी कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे मंद्रादी सारखा द्रोणू क्रोधे उत्पाटीला बळे आणिला मागुती नेला आला गेला मनोगती मनासी टाकले मागे गतीसी तुळना नसे तनुपासून ब्रह्मांडा एवढा होत जात असे तयासी तुळना कोठे मेरू मांदार धाकुटे ब्रह्मांडा भोवते वेडे वज्रपुच्छे करू शके तयासी तुळना कैसी ब्रह्मांडी पाहता नसे आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा वाढता वाढता वाडे भेदिले शून्य मंडळा धन धान्य पशु रद्दी पुत्र पौत्र समग्रही पावती रूप विद्यादी स्तोत्र पाठे करुणिया भूत प्रेत संबंधादी रोग व्याधी समस्तही नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शन हे दरा 15 श्लोकी लाभली शोभली वरी दृढ देह निसंदेहो संख्या चंद्र कळागुणे रामदासी अग्रगणु कपी कुळासी मंडनु रामरूपी अंतरात्मा दर्शने दोषनासती
इति रामदासकृत संकटनिरसन मारुती स्तोत्रम संपूर्णम. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु.